के बोलैले हन केने बोलैले हन नहीं तो बोलौले हन पतन बगैचा हम बानी केने लोकत ओ लोकत मर्द जनाते कि ना यहाँ का हम सब पधइल बा आगो लुका हो। हां अजी तू तो बदल गइल बालू पहले ले हो बहुत। का बदलल बा का बदलल बा चेहरा उहे बा शरीर लेकिन बिल्कुल पहले हमारा ऐसे रहलू पातर अब हमारा नियन मोटा गइल बालू। तू तो कम नहीं का मोटाइल बा त किसे टुणकी नियन पेट फेंक देल बड़ा कैसा न होल बा कि हमहू मोटा गइल बानी तूहू मोटा गइल बालू ओ घरी तूहू पातर रहू हमहू पातर रहे। तू तो शुरुए से मोठड़ा हो तो सुना हाय क्या हो। अरे भूलवाओ मत हम बोलो नहीं धनवा हा पिटनी हता हो। अच्छा देखो बोले हो गराम पर पिटनी हा खेत कटनी हो ये पीट के चल देनी है कि हो भैंस के काम करी आया अकेले बोले ले कहे के बताओ धान के बात हमरा भी न तो बतियाओ। है सुहाना मौसम देखनी है तो कैसन तो मन गड़बड़ा गई। सुहाना मौसम त का करी माने तहारा के कहा नाम का बा जे तहार सुहाना मौसम मन करी जे तो तहार मेहरानू ना कामे हा मैम कामे वैसे बात करत रहो। दाल भात रोज के खिचड़ी होला संजोग के हो रानी। हां दाल भात रोज के संजोग के खिचड़िया बचा रही ना तो हमरा मर्दों के काम करी। अब देखो प्यार तारा से करत रही इतना प्यार करत रही कि जानते बड़ा तारा के जान से ज्यादा चाहत रही। अब प्यार जानते बड़ा ढेर दिन पर तू फोन कइले हवा तो प्यार धीरे धीरे उतर न गइल बा दिमाग पे। मर्द काहे को लगलू बतियावे ते आजे के फोन कर बा 10 बरस पर तू फोन कइल बा बताओ तो 10 बरस पर प्यार मर के मने झुक के जर के रखना हो गइल बा। जवाबे के कोलू है ना कि आवत तनी तो उतना रीगिर कइल तब आ गलनी कि तनी चाहत नहीं का कहल चाहत रह तू कमल का फूल एकदम उग जाला ओसे हमर दिलवा उग गइल है आया के तोहार न उगल हमार नइखे न उगल तहरा से इतना प्यार कोई नहीं सब तू भुला गला 10 बरस पर याद कइल बड़ा हमरा के बताओ 10-11 बरस पे याद कइल बा 10-11 बरस में हम मर्द कितना हमरा के प्यार दुलार देले बा। अब उ प्यार के कोई भुला पाई जोन तोहर मर्द दुलार प्यार देले बनो हुए आज हमरा के देला तहरा के ददी मर्द के दुलार प्यार कोई के देवल जाला का भाई ओके संजोग के रखल जाला दही मठा नियन आखिर कैसे देले हो उनकरा के पता ही पर ढार के लेबा रानी चला देतन हनिया चलो चलो तो बता देती तारा पता के प्यार दो